आज से तकरीबन 120 साल पहले दिल्ली शहर में काजी सैयद मोहतशमुद्दीन नामी एक पढ़ा लिखा मुसलमान रहता था। सैयद मोहतशमुद्दीन रेवेन्यू के डिप्टी कलेक्टर थे, जबकि अपनी मुद्दत मुलाजमत के आखिरी दिनों में वो तरक्की करके पंजाब स्टेट के कमिश्नर बने। वो बुनियादी तौर पर आजमगढ़ जिला के रहने वाले थे, लेकिन वो दिल्ली शिफ्ट हो गए, जहां वो अपनी अहलिया आमिना बेगम के साथ अंदरून दिल्ली शहर में एक आलीशान और वसीओ अरीज हवेली नुमा घर में रहते थे। सैयद मोहतशमुद्दीन ने अपने बेटे सैयद मुशर्रफुद्दीन को अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी से आला तालीम दिलवाई और वो भी अपने वालिद की तरह अहम सरकारी ओहदों पर तैनात रहे। सैयद मुशर्रफुद्दीन भारतीय हुकूमत के फॉरेन ऑफिस में ऑफिसर थे। लाहौर में 1940 में करारदाद पाकिस्तान का जलसा कामयाब हो चुका था और पूरे हिंदुस्तान में तहरीक पाकिस्तान की जिद्दोजहद तेज हो चुकी थी। सैयद मुशर्रफुद्दीन की शादी लखनऊ के पढ़े लिखे घराने से ताल्लुक रखने वाली जरी आरा से हुई। बेगम जरी आरा ने यूनिवर्सिटी ऑफ लखनऊ से मास्टर्स की डिग्री हासिल कर रखी थी। 11 अगस्त 1943 के रोज सैयद मुशर्रफुद्दीन और बेगम जरी के घर में बेटे ने जन्म लिया, जिसका नाम परवेज मुशर्रफ रखा गया। परवेज मुशर्रफ के बड़े भाई का नाम जावेद मुशर्रफ, जबकि उनके छोटे भाई का नाम नवीद मुशर्रफ है। परवेज मुशर्रफ के दोनों भाई डॉक्टर हैं और बैरूने मुल्क सेटल्ड हैं। परवेज मुशर्रफ ने जिस हवेली में जन्म लिया वो आज भी दिल्ली शहर में मौजूद है। इस हवेली को नहर वाली हवेली कहा जाता है, जो दिल्ली वॉल्ड सिटी के दरियागंज इलाके में गोला मार्केट की प्रताप स्ट्रीट में वाक़ है। ये दिल्ली शहर के छावड़ी बाजार मेट्रो स्टेशन के करीब है। वाज़ेह रहे कि परवेज मुशर्रफ साल 2005 में अपनी फैमिली के साथ आबाई हवेली का विजिट कर चुके हैं। अब इस हवेली में परवेज मुशर्रफ की दादी अमीरा बेगम के 3 भाइयों की औलादें रहती हैं। क़याम पाकिस्तान के बाद परवेज मुशर्रफ के वालिद अपनी फैमिली के हमरा हिजरत करके पाकिस्तान के शहर कराची आ गए और उन्होंने पाकिस्तान फॉरेन ऑफिस को बतौर अकाउंटेंट ज्वाइन कर लिया, जबकि वो अपनी रिटायरमेंट के वक्त प्रमोट होकर डायरेक्टर बन चुके थे। परवेज मुशर्रफ ने अपने बचपन का कुछ हिस्सा तुर्की में गुजारा, क्योंकि उन दिनों परवेज मुशर्रफ के वालिद तुर्की में पाकिस्तानी सफारत खाने में जॉब करते थे, जबकि परवेज मुशर्रफ की वालिदा बेगम जरी इस्लामाबाद एजेंसी ऑफ द यूनाइटेड नेशंस में मुलाजमत करती थी। परवेज मुशर्रफ कराची के सेंट पैट्रिक स्कूल में तालीम हासिल करते रहे। उन्होंने लाहौर के फॉरमैन क्रिश्चियन कॉलेज से मैथमेटिक्स में मास्टर्स की डिग्री हासिल की। उनकी साहबा फरीद से शादी हुई। बेगम साहबा फरीद के बड़ों का ताल्लुक लखनऊ से था। उनके मामू मजाज लखनवी शायर थे। मशहूर भारतीय शायर और फिल्म साज जावेद अख्तर बेगम साहबा मुशर्रफ के कजन हैं। जावेद अख्तर के वालिद जान निसार अख्तर भी नामी ग्रामी शायर थे, जबकि जावेद अख्तर के बेटे फरहान अख्तर बॉलीवुड हीरो, राइटर और प्रोड्यूसर हैं। परवेज मुशर्रफ के बेटे का नाम बिलाल मुशर्रफ, जबकि बेटी का नाम आयला रजा है। बिलाल मुशर्रफ स्टैनफोर्ड यूनिवर्सिटी अमेरिका से ग्रेजुएट है और वो सिलिकॉन वैली में जॉब करता है। परवेज मुशर्रफ की बेटी आयला रजा आर्किटेक्ट है और वो कराची में रहती है। आयला रजा के शौहर आसिम रजा पाकिस्तान के मशहूर फिल्म डायरेक्टर हैं, जो हो मन जहां और परे हट लव जैसी जबरदस्त फिल्मों के अलावा सैकड़ों एड फिल्म्स भी बना चुके हैं। परवेज मुशर्रफ के दामाद आसिम रजा की 2 बेटियां हैं, जिनके नाम मरियम रजा और जैनब रजा हैं। अब हम परवेज मुशर्रफ की प्रोफेशनल लाइफ और सियासी सफर का जिक्र करते हैं। परवेज मुशर्रफ 1964 में पाक आर्मी में शामिल हुए। वो 1965 और 71 की जंगों में शरीक होते रहे। 1980 की दहाई तक परवेज मुशर्रफ ब्रिगेडियर रहे। बाद में उन्होंने डेप्यूटी फौजी सेक्रेटरी और फौजी ऑपरेशन डायरेक्टर के तौर पर काम किया। 7 अक्टूबर 1998 के रोज वजीर आजम मियां मोहम्मद नवाज शरीफ ने उन्हें चीफ ऑफ आर्मी स्टाफ बनाया। 1999 में कारगिल इशू पर नवाज शरीफ और जनरल परवेज मुशर्रफ के दरमियान बदएतमादी की फिजा ने जन्म लिया। 12 अक्टूबर 1999 को जब चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल परवेज मुशर्रफ श्रीलंका की आजादी के 50 साला तकरीबात में शिरकत करके कोलंबो से वापस आ रहे थे, तो वजीर आजम मियां नवाज शरीफ ने अचानक उनके ओहदे से बरतरफ कर दिया और ISI के सरबरा लेफ्टिनेंट जनरल ज़ियाउद्दीन भट्ट को जनरल के ओहदे पर तरक्की देकर नया आर्मी चीफ मुकर्रर कर दिया। जो ही ये इत्तला टेलीविजन से नशर हुई और GHQ पहुंची,
کور کمانڈرز نے نواز شریف کے حکم کی تعمیل کرنے سے انکار کر دیا۔ ان کا موقف تھا کہ چیف آف آرمی سٹاف جنرل پرویز مشرف اس وقت ملک سے باہر ہیں، حکومت اگر انہیں ہٹانا ہی چاہتی تھی تو ان کی واپسی کا انتظار کرنا چاہیے تھا۔ بصورت دیگر وہ جنرل پرویز مشرف ہی کے احکامات کو مانیں گے۔ ادھر جنرل پرویز مشرف اس کارروائی سے بے خبر تھے اور وہ مالے کے راستے کولمبو سے کراچی کے لیے سفر کر رہے تھے۔ حکومت نے اس صورتحال کا فائدہ اٹھانا چاہا اور کوشش کی کہ جنرل پرویز مشرف جس طیارے میں سوار ہیں اسے کراچی ایئرپورٹ پر اترنے نہ دیا جائے، مگر فوج کے کور کمانڈرز نے اس کوشش کو ناکام بنا دیا۔ جنرل پرویز مشرف کا طیارہ کراچی ایئرپورٹ پر ہی اترا اور وہ جب طیارے سے باہر آئے تو فوج نے انہیں آرمی چیف ہی کا پروٹوکول دیا۔ فوج بیرکوں سے نکل کر سڑکوں پر آ گئی۔ 111 بریگیڈ نے وزیر اعظم ہاؤس پر قبضہ کر لیا۔ سرکاری ٹی وی، ریڈیو اور تمام ہوائی اڈوں کا کنٹرول فوج کے ہاتھ میں آ گیا۔ تھوڑی ہی دیر میں فوج نے پورے ملک کے انتظامی حالات پر کنٹرول کر لیا۔ وزیر اعظم نواز شریف کو ان کے عہدے سے برطرف کر دیا گیا اور جنرل پرویز مشرف ملک کے چیف ایگزیکٹو بن گئے۔ اپنے اقتدار کو طول دینے اور محفوظ کرنے کی غرض سے انہوں نے 30 اپریل 2002 میں ایک صدارتی ریفرنڈم کروایا، جس کے مطابق 98% عوام نے انہیں آئندہ 5 سالوں کے لیے صدر منتخب کر لیا۔ اس ریفرنڈم کو سیاسی جماعتوں کی اکثریت نے مسترد کر کے اس کا بائیکاٹ کیا، جبکہ عمران خان نے اس وقت پرویز مشرف کے ریفرنڈم کو سپورٹ کیا تھا۔ مشہور صحافی نجم سیٹھی اپنے ایک پروگرام میں کہہ چکے ہیں، چونکہ عمران خان نے پرویز مشرف کے ریفرنڈم کی حمایت کی تھی، لہٰذا عمران خان کو میاں والی کے حلقے سے الیکشن میں گڑبڑ کر کے خصوصی طور پر جتوایا ہے۔ پرویز مشرف نے عوام میں نامقبول ہونے اور پاکستان پیپلز پارٹی کی حکمت عملی کے باعث 18 اگست 2008 کو قوم سے خطاب میں اپنے مستعفی ہونے کا اعلان کیا۔ عہدہ صدارت سے مستعفی ہونے کے بعد پرویز مشرف ملک سے باہر چلے گئے، تاہم 2013 میں وہ وطن واپس آئے، جہاں انہیں آئین سے غداری جیسے سنگین مقدمات کا سامنا کرنا پڑا۔ جنرل پرویز مشرف کو ان کے کیے گئے کئی اقدامات جیسے جامعہ حفظہ اور لال مسجد پر فوجی آپریشن، NRO، بلوچستان آپریشن، اکبر بگٹی کے قتل، ڈاکٹر عبدالقدیر خان کی طویل نظر بندی، ڈاکٹر عافیہ صدیقی اور امریکہ کو حوالگی اور بھارت سے دوستی اور ثقافتی روابط پر شدید تنقید کا نشانہ بنایا جاتا رہا اور ان پر قاتلانہ حملے بھی کیے گئے۔ جنرل پرویز مشرف نے آل پاکستان مسلم لیگ کے نام سے اپنی سیاسی جماعت بنائی۔ وہ 2018 کے جنرل الیکشن میں حصہ لینا چاہتے تھے اور انہوں نے چترال سے قومی اسمبلی کے حلقہ NA1 سے کاغذات نامزدگی بھی جمع کروائے، لیکن ریٹرننگ آفیسر نے انہیں الیکشن لڑنے کے لیے نااہل قرار دیا۔